संगवारी हो, जात हन हमन ह। छाता बांटती है, छाता धर के जा। हाथ दे सब झन छत्ता धर धर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल अनीस जी ब्लॉग में। त संगवारी हो, आप मन कइसे हो? आशा करत हों बढ़िया होहू, मस्त होहू। त ये दे कहाँ हन हमन ह। पानी गिरत हे, प्रिंस ल देखो छाता पकड़ के कहाँ जात हे। हमन कोठार घर तरफ आ गे हन, खेत ढटोक खने ल जात हन, धान बोए हे पापा मन तिहाँ। माँ मन आए नइ हे, तेला रुकत हन, तहन जाबोन खेत तरफ। तो वीडियो में बने रहू संगवारी हो। देखो नज़ारा बहुत प्यारा हे। अउ एदे साइड का सब्जी लगाए हे, जाते जाते दिखाहूँ, एकरे बले जाबो तो। ये कोठार तरफ के घर हरे। कटहल बहुत फरे ए साल, दो ठन बाँचे हे। कोको खाना पीना खा के आ गे हन, का साग खाए हन, कोको साग खा के आए हन। त संगवारी, हमन खेत जाए बर निकले हन, कुदारी नी लाहन खने बर। त हाथ गिरत हे, छत्ता वाले ह दिन भर दौड़ाई एका। ये सब बैठे ने छत्ता वाले मन पूरा मोबाइल धर धर के। का दांत दिखावत हे, हा देख झन। सब मोबाइल धर धर के बैठे। ये पापा मन के खेत ए साइड पूरा। कोन? त संगवारी हो, जात हन हमन ह। छाता बांटती है, छाता धर के जा। हाथ दे सब झन छत्ता धर धर। बस। ए दई, वो भुलकत हे ओकरे बले ओ दिन। रास्ता नी बनाए, एठा गौठान हे संगवारी हो, त पूरा बंद हे। अउ पूरा इतना दल निंगे हे गाय बइला मन। ए दे पापा मन के खेत, तो ए बोआ गे हे ए तरफ धान ह। अउ ए दे इतना सारा गौठान बले उहाल काकर बल निकलही तहन फेर आही वापस इंचे। अउ दे बीच खेत में मउहा पेड़ हे ना, तिहाँ गाय मन ह सब टोरी खाए बर। अउ हमन ह ट्रैक्टर में बोआए ना, त टोक खने बात हने दे सब झन कुदारी धर के। मम्मी, मेरा को निकाल, मैं चप्पल कहाँ टांग दी हूँ। ये दे पर गौठान हे। आज और छत्ता ला दे। देखाने आ तो छत्ता ला। ये दई। हमन सुस्ताबो बड़े मम्मी मन ह। ले। धान ला खींचत हे। पूरा, पूरा छीन। आगू डाले से। हाँ, तो सब झन आहे। ले। वो आदमी पापा खड़े हो तो पापा खड़े, गाय वाड़ को डाल दे। चल ना, नहीं दिखत हे ना, रुक जा। अब बोल ले, बता, का बोलत हस? कैसे कर रहे हो? तो वीडियो में बने रहू। यहाँ एढ़ात हे खने बा, बने जाग करके। तोला कैसे लागत? तोला कैसे लागत मम्मी, इतना चिक्खल एकदम पानी? हाँ। ढेर लागत। ये सब एड़ा करत हे। तो एड़ा सब काम करत हे आदि। ब्लैक वाले के ना, वो शॉर्ट वाले के था। मैं बना रही हूँ, संगवारी मन सुनत हे का कहत हे। शॉर्ट वाले के लोग बना। तो मैं एदे पथरा मैं फेंकत हूँ। तो आधे 1 बज गए हे, दीदी हर खनत हे, मैं थोड़ा देर बैठ गए हूँ, बाकी मन हर ढन खनत हे। देख सकते नीचे वाले खेत में माँ हवे, एकरा लगभग चार-पाँच ठन हे, त चार ठन। वहाँ, वहाँ ए बेबी, वहाँ दे फिर गाय मन घुस गइन, काकर बले घुसथे रे? जा ना भगहू रे, चल जाओ, जाओ निकाल हो, ए पार जाओ। वहाँ दे बहुत सारा हे। जा बोले ना, चलो दोनों झन जाओ, चलो। तो संगवारी हो, होगे खन के उरकाड़ रहे न, अब जात हन घर। अब भूख तो तरीका से लगे हे, पोटा अंटिया गे हे हमर मन के। हमन काम भी नहीं करना, सिर्फ भूख लागत। हाँ, मन तो नहीं जाने रे, हम भात धर के आ रहते, खाए रहते खेत में। चप्पल मन लाव ना रे, बड़ भूख लागत हे। मैं पहले खा लूँ त नहाहूँ। चप्पल ला तो बेबी मोर, बॉटल लगल लाव ना रे। तो चलो फिर चलथन घर, खाबो पीबो, नहाबो, मोहला जाहूँ मेहा, मोहला जाबो, काली ले स्कूल जाही। पैसा ए दे माला में पहिने हो देहूँ। ओ नाना बुलात हे, नाना देहूँ। चल ना, देहूँ तो मन लो। अंधेला। तो हमन घर जात हन, अब वीडियो ल एंड करत हन संगवारी हो। वीडियो कैसे लगिस, लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर दिहू। जाथन मोहला।